राम राम, राम राम। एक बैसाख री बात हुणाणी चाहूँ, ध्यान लगा सुणजो। एक राजा हो, एक ही बांदरी ही। राजा जाण तो हेंगों मोटो हूँ ही हूँ, जको कोई मैं हूँ पहला हिनान नी कर पावे। बांदरी जाणती हूँ हेंगों मोटी हूँ, मैं हूँ कोई हिनान पहला नी करे। यूं करते करते भाई राजा जी 4 बजे उठतो न धके ही वो पाणी जकलोड़ो जकलोड़ो लातो। एक दिन देखियो, दो दिन देखिया का भाई बा बांदरी आवती 4 बजे अंधारे झूल जाती रहती, राजा झूलने आवतो जिते वो नीर तो जकलोड़ो जकलोड़ो हबोळका खावतो। का राजा जी कह्यो, भाई एड़ो कुण मानखो देव है के भाई 4 बजे हूँ उठूं, मैं हूँ ही पहला उठे। का दूजो दिन होयो न बांदरी तो भाई राजा हूँ पहला झूलते कह्यो के जबके नाऊं, जबके झूलूं, सवा पोर अंधारे नाऊं, राजा जी हूँ पहला नाऊं, यूं कर झूल रवाने होगी। का राजा कह्यो, भाई हूँ 4 रो 3:45 आयो, तो यो